मुंगेली जिला अंतर्गत चिल्फी चौकी क्षेत्र के गांव डिंडोरी के रहइया सुशील तिवारी ह पेपर म बिहाव के इश्तिहार दिए रहिस, जेला देख के बिलासपुर के मधु गोस्वामी अउ परिवार के लोगन के द्वारा सुशील तिवारी अउ मधु गोस्वामी के बिहाव होए रहिस। जेखर बाद करीब 3 बछर बाद मधु तिवारी ह घर के जरूरी पेपर, बैंक खाता, सोना चांदी, एक्टिवा गाड़ी अउ करीब 2 लाख रुपया ल धर के भाग गए हे। घर म सुशील तिवारी अउ ओखर सियान दाई ददा बस हे। पुलिस चौकी म मामला के शिकायत दर्ज कराए जा चुके हे। 3 साल ले, हाँ, वर वधु चाहिए करके इश्तिहार दे पेपर में। वो मन संपर्क करिन। वो मन गोस्वामी सगा रहिसे, मैं तिवारी रहेंव। डिटेल बतात हूँ आप ला। और मैं शादी करेंव। 3 साल बढ़िया, 3.5 साल ले अच्छा रहिसे। अब गाड़ी लेवा लिस, मशीन लेवा लिस, मोर खेत खार ला बेचवा के घर लेवा लिस और सब कागजात ला धर के चल दिस। ओकर परिवार ला पूछथों तो नहीं बतावय। ओकर दाई ला देंव पैसा, ओकर ममा ला देंव पैसा, ओकर दाई के आसपास होही 50-60 हजार दे डरे हों। अब पता कर सकत हो, बैंक खाता है मोर। बताओ। ओकर ममा के कम से कम 20 हजार है, और पता कर सकत हो आप। लड़की के अकाउंट नंबर भी ला देंव मैं थानेदार साहब ला, थानेदार साहब हम होही 1.5 लाख। तेखर बर थाना म सूचना उचना दे हाँ, दे डरे हों। तो का कहिथे पुलिस वाले मन? थाना प्रभारी कहिस भाई, ओकर सुराग कुछ बताबे यार, त छापा मारतेन। ओकर सुरागे नहीं पात हों, तो कहाँ मारंव? थानेदार मन मोर सहयोग देथे कि बता भाई बोलत हे, लेकिन मैं जानतेंव तो बतातेंव। खोजे उजे ल गे हो आप मन एक आध कई बार गे हों। तो का एक दो बार मिले भी रहिस मोला बिलासपुर में। एक दो बार मिले रहिस हे और रहिस भी हे मोर साथ। ओकर बाद? एक बार बोलथे अंबिकापुर में हों, एक बार बोलथे भिलाई में हों, एक बार बोलथे यहाँ हों, एक बार बोलथे पलारी में हों।